अस्सलाम वालेकुम दोस्तों। पाप नंगर ड्रामे जी अचण वारी किस्तुनि में छा थींदो, या पहिरियां ड्रामे में पाप नंगर ड्रामे में छा थी चुको आहे, अॻिते हली छा थींदो, सभु कुझु हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां। पर दोस्तों असांजी हिकु नंढी गुज़ारिश आहे, जेकॾहिं तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब न कयो त महिरबानी करे मुंहिंजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा ऐं शेयर करणु न विसारींदा। दोस्तों वधीक तव्हांजो टाइम नथा वठूं, हलूं था पंहिंजे मेन वीडियो जी तरफ़। दोस्तों पाप नंगर ड्रामे जी अचण वारी किस्से में तव्हां ॾिसंदो त रईस बालाज खान राबेल खे अगवा करे पंहिंजे क़ैद खाने में बंदि कंदो। जी हा दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त राबेल जेको आहे उन सां प्यारु नथी करे, इन जे करे रईस बालाज खान जेको आहे त उनखे अगवा करे क़ैद कंदो। जी हा दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां ॿिए पासे खां शेर दिल ऐं मल्हार जेको आहे त हथ में हथियार खणी रईस बालाज खान ते हमिलो कंदा, जंहिंमें रईस बालाज खान ज़ख़्मी थी पवंदो। जी हा दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां शेर दिल मल्हार उन जे मथां हमिलो कंदा राबेल खे छॾाइण जी, पर राबेल जेको आहे त आज़ादु नाहे थींदी ऐं क़ैद खाने में बंदि थी वेंदी आहे। जी हा दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ ड्रामो तमामु बहितरीनु आहे ऐं हीउ ड्रामो तमामु सुठो साबित थींदो इंशाअल्लाह। तमामु बहितरीनु महिनत आहे डायरेक्टर साहिब जी ऐं हीउ ड्रामो तमामु बहितरीनु आहे। दोस्तों उमेदु कयां थो त हीउ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। महिरबानी।